क कर आकार का, कर हस्यकार की, कर दीर्घकार की, कर हर्षकार को, कर दीर्घकार को, कर रोफड़ा क्रू, कर एकार के, कर ऐकार कई, कर ओकार को, कर औकार कौ। ख खर आकार खा, खर हस्यकार खी, खर दीर्घकार खी, खर हस्यकार खू, खर दीर्घकार खू, खर रोफड़ा ख्रू, खर एकार खे, खर ऐकार खई, खर औकार खो, खर औकार खौ। ग गर आकार गा, गर हस्यकार गी, गर दीर्घकार गी, गर हस्यकार गु, गर दीर्घकार गु, गर रोफड़ा ग्रू, गर एकार गे, गर ऐकार गई, गर औकार गो, गर औकार गौ। घ घर आकार घा, घर हस्यकार घी, घर दीर्घकार घी, घर हस्यकार घू, घर दीर्घकार घू, घर रोफड़ा घृ, घर एकार घे, घर ऐकार घई, घर औकार घो, घर औकार घौ। च चौर आकार चा, चौर हस्यकार ची, चौर दीर्घकार ची, चौर हस्यकार चू, चौर दीर्घकार चू, चौर रोफड़ा च्रू, चौर एकार चे, चौर ऐकार चई, चौर औकार चो, चौर औकार चौ। छ छर आकार छा, छर हस्यकार छी, छर दीर्घकार छी, छर हस्यकार छु, छर दीर्घकार छु, छर रोफड़ा छ्रू, छर एकार छे, छर ऐकार छई, छर औकार छो, छर औकार छौ। ज जर आकार जा, जर हस्यकार जी, जर दीर्घकार जी, जर हस्यकार जू, जर दीर्घकार जू, जर रोफड़ा ज्रू, वर्गेजर एकार जे, वर्गेजर ऐकार जई, वर्गेजर औकार जो, वर्गेजर औकार जौ। झ झरे आकार झा, झरे हस्यकार झी, झरे दीर्घकार झी, झरे हस्यकार झू, झरे दीर्घकार झू, झरे रोफड़ा झ्रू, झरे एकार झे, झरे ऐकार झई, झरे औकार झो, झरे औकार झौ। ट टरे आकार टा, टरे हस्यकार टी, टरे दीर्घकार टी, टरे हस्यकार टू, टरे दीर्घकार टू, टरे रोफड़ा ट्रू, टरे एकार टे, टरे ऐकार टई, टरे औकार टौ, टरे औकार टौ। ठ ठरा आकार ठा, ठरे हस्यकार ठी, ठरे दीर्घकार ठी, ठरे हस्यकार ठू, ठरे दीर्घकार ठू, ठरे रोफड़ा ट्रू, ठरे एकार ठे, ठरे ऐकार ठई, ठरे औकार ठो, ठरे औकार ठौ। ड डरे आकार डा, डरे हस्यकार डी, डरे दीर्घकार डी, डरे हस्यकार डू, डरे दीर्घकार डू, डरे रोफड़ा ड्रू, डरे एकार डे, डरे ऐकार डई, डरे औकार डो, डरे औकार डौ। ढ ढरे आकार ढा, ढरे हस्यकार ढी, ढरे दीर्घकार ढी, ढरे हस्यकार ढू, ढरे दीर्घकार ढू, ढरे रोफड़ा ढ्रू, ढरे एकार ढे, ढरे ऐकार ढई, ढरे औकार ढो, ढर औकार ढौ। त
तरे आकार ता, तरे हर्षेकार ती, तरे दीर्घकार ती, तरे हर्षकार तू, तरे दीर्घकार तू, तरे रूफला त्रु, तरे एकार ते, तरे ऐकार तई, तरे ओकार तो, तरे औकार तौ, थ, थरे आकार था, थरे हर्षकार थी, थरे दीर्घकार थी, थरे हर्षकार थू, थरे दीर्घकार थू, थरे रूफला थ्रु, थरे एकार थे, थरे ऐकार थई, थरे ओकार थो, थरे औकार थौ, द, दरे आकार दा, दरे हर्षेकार दी, दरे दीर्घकार दी, दरे हर्षकार दु, दरे दीर्घकार दु, दरे रूफला द्रु, दरे एकार दे, दरे ऐकार दई, दरे ओकार दो, दरे औकार दौ, ध, धरे आकार धा, धर हर्षेकार धी, धरे दीर्घकार धी, धरे हर्षकार धू, धरे दीर्घकार धू, धरे रूफला ध्रु, धरे एकार धे, धरे ऐकार धई, धरे ओकार धो, धरे औकार धौ, दंतेन, दंतेनर आकार ना, दंतेनर हर्षेकार नी, दंतेनर दीर्घकार नी, दंतेनर हर्षकार नु, दंतेनर दीर्घकार नु, दंतेनर रूफला नृ, दंतेनर एकार ने, दंतेनर ऐकार नई, दंतेनर ओकार नो, दंतेनर औकार नौ, प, परे आकार पा, परे हर्षेकार पी, परे दीर्घकार पी, परे हर्षकार पु, परे दीर्घकार पु, परे रूफला प्रु, परे एकार पे, परे ऐकार पई, परे ओकार पो, परे औकार पौ, फ, फरे आकार फा, फरे हर्षेकार फी, फरे दीर्घकार फी, फरे हर्षकार फु, फरे दीर्घकार फु, फरे रूफला फ्रु, फर एकार फे, फर ऐकार फई, फर ओकार फो, फर औकार फौ, ब, बरे आकार बा, बरे हर्षेकार बी, बरे दीर्घकार बी, बरे हर्षकार बु, बरे दीर्घकार बु, बरे रूफला ब्रु, बरे एकार बे, बरे ऐकार बई, बरे ओकार बो, बरे औकार बौ, भ, भरे आकार भा, भरे हर्षेकार भी, भरे दीर्घकार भी, भरे हर्षकार भू, भरे दीर्घकार भू, भरे रूफला भ्रु, भरे एकार भे, भरे ऐकार भई, भरे ओकार भो, भरे औकार भौ, म, मोरे आकार मा, मोरे हर्षेकार मी, मोरे दीर्घकार मी, मोरे हर्षकार मु, मोरे दीर्घकार मु, मोरे रूफला मृ, मोरे एकार मे, मोरे ऐकार मई, मोरे औकार मो, मोरे औकार मौ, ज, जरे आकार जा, जरे हर्षेकार जी, जरे दीर्घकार जी, जरे हर्षकार जु, जरे दीर्घकार जु, जरे रूफला द्रु, जरे एकार जे, जरे ऐकार जई, जरे ओकार जो, जरे औकार जौ, र, रे आकार रा, रे हर्षेकार री, रे दीर्घकार री, रे हर्षकार रु, रे दीर्घकार रु, रे रूफला रु, रे एकार रे, रे ऐकार रई, रे ओकार रो, रे औकार रौ, तालबेस, तालबेसर आकार सा, तालबेसर हर्षेकार सी, तालबेसर दीर्घकार सी, तालबेसर हर्षकार सु, तालबेसर दीर्घकार सु, तालबेसर रूफला श्रु, तालबेसर एकार से, तालबेसर ऐकार सई, तालबेसर ओकार सो,
ତାଲବେଶର ଔକାର ସୌ। ମୂର୍ଧନ୍ୟ ଷ। ମୂର୍ଧନ୍ୟଷର ଆକାର ସା। ମୂର୍ଧନ୍ୟଷର ହର୍ଷେଇକାର ସି। ମୂର୍ଧନ୍ୟଷର ଦୀର୍ଘଇକାର ସି। ମୂର୍ଧନ୍ୟଷର ହର୍ଷଉକାର ସୁ। ମୂର୍ଧନ୍ୟଷର ଦୀର୍ଘଉକାର ସୁ। ମୂର୍ଧନ୍ୟଷର ଋ ସୃ। ମୂର୍ଧନ୍ୟଷର ଏକାର ସେ। ମୂର୍ଧନ୍ୟଷର ଐକାର ସଇ। ମୂର୍ଧନ୍ୟଷର ଓକାର ସୋ। ମୂର୍ଧନ୍ୟଷର ଔକାର ସୌ। ଦନ୍ତେଶ। ଦନ୍ତେଶର ଆକାର ସା। ଦନ୍ତେଶର ହର୍ଷଇକାର ସି। ଦନ୍ତେଶର ଦୀର୍ଘଇକାର ସି। ଦନ୍ତେଶର ହର୍ଷଉକାର ସୁ। ଦନ୍ତେଶର ଦୀର୍ଘଉକାର ସୁ। ଦନ୍ତେଶର ଋ ସୃ। ଦନ୍ତେଶର ଏକାର ସେ। ଦନ୍ତେଶର ଐକାର ସଇ। ଦନ୍ତେଶର ଓକାର ସୋ। ଦନ୍ତେଶର ଔକାର ସୌ। ହ। ହରେ ଆକାର ହା। ହରେ ହର୍ଷେଇକାର ହି। ହରେ ଦୀର୍ଘଇକାର ହି। ହରେ ହର୍ଷଉକାର ହୁ। ହରେ ଦୀର୍ଘଉକାର ହୁ। ହରେ ଋ ହୃ। ହରେ ଏକାର ହେ। ହରେ ଐକାର ହଇ। ହରେ ଓକାର ହୋ। ହରେ ଔକାର ହଉ। କ୍ଷ। କ୍ଷର ଆକାର କ୍ଷା। କ୍ଷର ହର୍ଷେଇକାର ଖି। କ୍ଷର ଦୀର୍ଘଇକାର କ୍ଷି। କ୍ଷରେ ହର୍ଷଉକାର କ୍ଷୁ। କ୍ଷରେ ଦୀର୍ଘଉକାର କ୍ଷୁ। କ୍ଷରେ ଋ କ୍ଷୃ। କ୍ଷର ଏକାର ଖେ। କ୍ଷର ଐକାର କ୍ଷଇ। କ୍ଷର ଓକାର ଖୋ। କ୍ଷରେ ଔକାର ଖୌ। ଇୟ। ଇୟର ଆକାର ୟା। ଇୟର ହର୍ଷେଇକାର ଇ। ଇୟର ଦୀର୍ଘଇକାର ଇ। ଇୟର ହର୍ଷଉକାର ୟୁ। ଇୟର ଦୀର୍ଘଉକାର ୟୁ। ଇୟର ଋ ଋ। ଇୟର ଏକାର ଏ। ଇୟର ଐକାର ଐ। ଇୟର ଓକାର ଓ। ଇୟର ଔକାର ଓ। ଲ। ଲରେ ଆକାର ଲା। ଲରେ ହର୍ଷେଇକାର ଲି। ଲରେ ଦୀର୍ଘଇକାର ଲି। ଲରେ ହର୍ଷଉକାର ଲୁ। ଲରେ ଦୀର୍ଘଉକାର ଲୁ। ଲରେ ଋ ଋ। ଲରେ ଏକାର ଲେ। ଲରେ ଐକାର ଲଇ। ଲରେ ଔକାର ଲୋ। ଲରେ ଔକାର ଲୋ।